बोल, ट्रैक्टर का तो स्लैब बणा राख्या सै, भांडे जचाण नै भी या जगह पावै सै इननै। न्यू कोनी इननै एक कानी फूक द्यां। देख, ओड़ बड़ै कुकर बरड़वा फूट रही सै, न्यू कोनी ना काम कर ल्यूं किमे। सुणै है के? यो पाणी रितवा दे, घूंटे कोनी भांड्यां में जमाए। मैं इस टंकी नै ठा के गुड़ाण आळा हो रह्या सूं। क्या खातर है? तू न्यू बता, यो ट्रैक्टर पाणी ढोण खातर कढवाया था के? तो फिर किमे तो काम लेवाएंगे। किमे यो पाणी ढोणना कोनी था, जित तो न्यू बोली ना, बाळक काम करेंगे। अरे इब यो ल्याके खड़्या कर दिया, कुणसा है इसका कानी कोनी चालै। गोडे गोडे फसल हो रही सै, किसके ले जाके खड़्या कर दे, सीजन में चलता होगा। अरे टिक जा रांड, अकल तो तन्नै न्यू ही तो कोनी, सीजन दिखै सै। अरे गाम में प्लाटां की भर्ती चालै सै, देश के ट्रैक्टरां नै लगाई भी कोनी, दिन रात चालै सै। मेरे सिर पर चढ़ण लाग रह्या, कह दिया कर तेरी औलाद नै। अरे कह के छिक लिया मैं तो, जित तो तू ही न्यू बोली ना ट्रैक्टर कढवा ले। अरे 4 किल्ला जमींदार था मैं, के जरूरत थी, उन पर भी लोन करवा दिया तै। अरे इब कमावन धमावन कड़ै तै किस्त पाड़ूं? न्यू बेरा सै के, छठे महीने 95,000 की आवै सै। बाबू, क्यों लड़न लाग रहे हो? मन्नै भी भतेरा समझा लिया, कोनी आवै समझ में उसकै। कोई बात कोनी बेटी, उस दिन समझ में आ जाएगी जिस दिन एजेंसी आळे इन्नै ठा के ले जाएंगे। न्यू कुकर ठा ले जाएंगे बाबू? क्यूकर भी ले जाएंगे, न्यू भी पूछै सै। तन्नै न्यू बेरा सै के, बैंक आळे थारे रिश्तेदार सैं के, उन्नै नोट चाहिए कटाकट रे। तो नोट मिल जाएंगे फिर, रिश्तेदार वाली कौन सी बात होगी? काम ए नहीं करोगे तो नोट के ऊपर तै बरसेंगे के? बाबू, तू ए कह्या करता ना कि इंसान नै मेहनत करते रहना चाहिए, के बेरा कामयाबी बुढ़ापे में पाछै मिल जाया करै। हाँ, ठीक कह बेटा, कामयाबी तो थारी बाट देखै सै, तम कोई बूढ़े हो अर वा आवै, हैं? बाबू, कम तै कम सुण तो ले मेरी। सुण राखी सै, बाणा कै ट्राली खड़ी सै, जोड़ के पांच चार चक्कर मार आ, वो ठेकेदार तै बात हो रही सै मेरी, न्यू बोल्या किमे काम करोगे जिद्दे आमदनी होवैगी। बाबू, लक्ष्मी तो बारणा खड़ी है, ताम ही आड़ै घर में कलेश कर रहे हो। तै कह्या करता, जिस घर में कलेश हो ना, उस घर में लक्ष्मी कोनी आया करती। फिर भी जूत बजा के लक्ष्मी अपणे घर नै आई सै। लक्ष्मी आई है? क्यां की लक्ष्मी खड़ी सै बारणा आगै? बाबू, थारा बेटा नौकरी लाग गया। हैं? के कही बेटा? सच्ची नौकरी लाग गया? मेरे छोरे नै कहण की कोई जरूरत कोनी सै, सरकारी नौकरी लाग रह्या सै। पकड़ ये टोपिया। अब चल बेटा, देसी घी का हलवा बनाऊंगी अर वो खुआऊंगी मेरे बेटे नै। हाँ, अर माँ, आज उसे आईटीआई की वजह तै नौकरी लाग गया हूँ। मेरा बाबू लठ मारया करता ना, आईटीआई कोनी करनी, लाइनमैन लाग गया मैं। इसनै तो भाई ये खेत दिखै सै, खेत तै सिवाय और किमे काम कोनी दिखै। आ जा। हाँ, तू के बोलण दे सै, ये ठाली रहंदे जिदे कोनी बोलण दिया कदे। इब नौकरी लाग गया तो जमा ए कोनी बड़माओ तम ही। पूजा, यो काम तो ठीक हो गया, घर में एक जणा तो नौकरी लाग गया, किमे तो आमदनी होगी। ठीक है बेबे, आज के टाइम में कित नौकरी पड़ी है, भगवान नै सुणी जब ए लाग्या है। बेबे, इब तो इस घर में खुशी आ जाएगी, इसनै कामयाब होएड़ा देख के वो भी कामयाब हो जाएगा इब। हाँ बेबे, काम तो करे सरेगा, इसनै आईटीआई कर राखी थी तो यो नौकरी लाग गया। हाँ, तो फार्म भरदा रह्या जदे लाग गया, मेहनत करी इसनै। तू छोड़, मन्नै नू बता दे, चून किस में तै घालूं? ए बेबे, वो सारा पीस राख्या मन्नै, घाल के ले जा इसमें। ठीक सै, ल्याऊं सूं। चलो, भगवान नै सुण तो ली, मेरा देवर तो कामयाब होया। ये घास भी नया मंगाणा पड़ेगा, तो सारा खराब हो गया। अरे ओ बावली बूच, इसकै क्यूं लिपट रही है तू? मन्नै के इसकी जाफी भर राखी है, इसका यो घास खराब हो रहा है और मार्केट जाओ तो घास ले आइयो। आच्छी मोटी बुद्धि की लुगाई पल्लै पड़गी। अरे जाड्यां में कौण घास बेच्या करै, मन्नै नू तो बता दे। मोटी बुद्धि की के बात है, 15 दिन पाछे चालण लाग जाऊंगी, तो साफ सफाई करके तो रखणी है इसकी। मारेगी के तू 15 दिन पाछे इसनै चलाए की? 15 दिन पाछे तो पंखे भी कोनी चालैं इबे। दाऊं चाल पड़ेंगे, कित्ते जाडा कोनी रह रह्या। अरे मैं उड़ै भीतर बैठा बैठा नू बाट देखूं, रोटी आऊंगी, रोटी आऊंगी, रुक्के मार मार छक लिया, तू इसकै चमट गई। तो रोटी मन्नै सोचा अपणा आप घाल के खा लोगे, आपका हाथ कोनी के? मन्नै तो जान की आज तक घाल के खाई ए कोनी। सारे काम मैं ही करूंगी, रोटी तो घाल के खा सकै है। अरे सुणाइए प्रदीप, के ज्ञान है? भाई, मैं तो थारी एक राम कहानी सुणन लाग रह्या हूँ। के बात होगी भाभी, क्यों लड़न लाग रही इसकी गेल्या? भाई, जब बेअकली लुगाई होया करै ना, वा नुए दुखी करया करै। अच्छा, मेरे में अक्कल कोनी, थारे में घणी अक्कल है। अरे, मेरी बात सुण ले भाई, भाभी हाइट की बड़ी छोटी होगी, लेकिन काम नू इस तरह खातिरदारी तो करै, कोई बीरबानी नहीं करती होगी। तुमने कौन सा गुण देख लिया इसमें? नू बता दे, जाड्डां में इस कूलर का के काम सै? भाभी, थोड़ा दिमाग नै बरत, इब काल बारिश बहुत ज्यादा बता रखी है, तीसरा महीना में राम बरसण लाग जाएगा और तेरे ऊपर को तो झाल जाएंगी। गाल में को खागड़ टप्या था और उसने इसकै खैड़ मार दी, तो मन्नै देख्या तो मन्नै इसका खिड़का ए खोल दिया, मैं इन्नै साफ करके रख दूं। यो तो असर पड़ जावे मेरा, बस बहाना चाहिए इन्नै तो बोलण का। कोई बात कोनी भाभी, यो भतेरे रुपये कमावै है, इस कूलर नै तो बगा देगा सुकून में, एसी लुआ लियो एसी। अरे इसती कही थी मन्नै, या मानदी कोनी। 2 साल तो टपा दिए, कद लागेगी फिर वाईएससी? अरे भाई, क्यों लड़न लाग रहे हो तम बिना ए बात? सवेरे का टेम सै, राम रमी करनी चाहिए तमने। मैं तो जाऊं घर ने। ठीक सै भाई, पहुंच तू तो। ये बागर ने रोटी घाल लेगी। घाल ले और खा ले। अरे तेरे हाथ लांडे हो रहे हैं के? फिर पहले मैं ना आई थी जब कौन घाल घाल दिया करदा? जब माँ दिया करदी। रहण दे, तेरी माँ तै तो बहुत घणे दिन का न्यारा पटक राख्या तू। माँ दिया करदी। अरे तेरे आए पाछे न्यारा होया हूँ मैं। मैं तो आई उस दिन का न्यारा देखूं तने, मैं तो एक दिन भी ना देखा सिर में। चलो जी, रोटी घाल दियो, मन्ने भी जाणा है। हाँ। अरे तो सरका दे। देख। बस। मन्ने न्यू लगा है, या दियर तळा हुआ है कुआड़। तळै कोनी आओ, ये देख। यो भी हिसाब से रे उठेगा, ऊपर ना अड़ गया। ना के अड़ गया? या सांकळ बंद कोनी हुई, कुत्ता कला करे थे भीतर। माँ, जाऊं मैं? सुणे। हाँ। तेरी बाट देखूंगा मैं। क्या हो गया बाबू? अरे, इब तो यो भी ना भी टिप लिया, तनख्वाह तनख्वाह मिली होगी किमे? हाँ, तनख्वाह तो मिली थी बाबू। तो बेटा, तैं बताई भी कोनी। अरे, 12वां की 25 हो ली, ट्रैक्टर की किस्त कटणी सै तड़कै परस्यूं। तो बाबू, मन्ने न्यू कोनी बताई ना, मन्ने जरूरत लागी कोनी कि भाई खर्चा है, मैं बैंक में जमा हो ही जांगे, जिस टाइम पापा ने जरूरत होगी उस टाइम कढवा लेंगे। अरे, जरूरत सै, कढवा के ल्याइए, किस्त की पेनल्टी लागदी है नी, बार को लागे। अरे, एक वो देख ले तू, बांगा माथा आळा जिसका भी बाई कर राखी ना, उसका घर ही जाई, किसी का पीसे कोनी मांगे, न्यू कोनी, चिंत्या भाई कट्ठे कर ले और आगन किस्त भर द्यां। कोई ना बाबू, फिर तू जा आइए, और रही मेरे लिए बात, मैं सांझ ने कढवा ल्या दूंगा, ले लियो तम। के कढवा ल्या देगा? के ना के, पीसे कढवा के ल्याओगा। बाबू बेटा बात करे सै, तू के ले है बीच का में? क्यों, मेरा खसम कोनी, बीच में तो बोलूंगी। तू शांत हो जा, जब दो बड़े बात करते हो ना तो बीच में नहीं बोल्या करते। तो तू सारी तनख्वाह इसने कढवा के दे देगा, फिर मैं कित जाऊंगी, किसके टक्कर मार के मरूंगी मैं? क्यों रे, यो मेरा बाप कोनी? अच्छा, बाप सै, तू नौकरी लाग गया है, इस खातर लाग गया है के? और ट्रैक्टर के तू चलाण जावे खेत में, वो चलावे, उसते मांग लियो पीसे। तो वो भी लिया होगा। एक बात और बताऊं, मेरी पढ़ाई में खर्चा मेरे बाबू ने लगाया था, दिन रात मेहनत करी है, कच्छा कच्छा मैं खेत में हांड्या करता, ऐसी टूटती ठंड में। अच्छा, काल परसों तो तू ए कहा था, न्यू ले मेरा लठ मारया करदा, मैं आईटीआई में जाया करदा जद, इब कित गई वे बात? जा न्यू ए तो लठ मारदा होगा कि बालक कामयाब हो जा। न्यू कहा करदा खेत में चलो मेरे गैल, के लेण जावे पढ़ने, अपनी मेहनत तै लाग गया है। बस तू चुप हो जा, तन्ने समझाने का कोई फायदा कोनी, क्यों तेरे तो अक्ल लागणी नहीं है। चाले हो गए भाई, नौकरी के लाग गया तू तो, बहू को डेढ़ हाथ जबान लागगी, नहीं बोले कोनी करदी। के गलत कहूँ बाबू, तमने तो आग लाणी आवे पीसा के। खर्चा होगा ने तो अक्सर होवेगा। मैंने को सोठा नहीं दी तो इसने ल्याके कोनी दी, आग पहले ही लगा दी। कह तो दी, इसते बद्दी के कहेगा, ल्या देगा शाम ने कढवा के ने। दिखे यो, और थोड़ा तो बारिश है, एक लग गया ना, चार ठप्पे खाओ धरती में, भीतर हो ले। माँ की पढ़ाई बोलेगा। ना सींग फंसा लिए। ए भगवान, आज तेरे। पर ने के ताका झांकी करे, घर कानी झांक ले, के चाले घर में न्यू देख ले। अरे फिर छाती पे चढ़ी के बोलण लाग रही तू, उड़ै तो रुक्का मार सकदी। तो मैं भी देखूं, के देखे तू परली साइड, बेरा तो पटा है। बेरा पाट रहा है, मैं किम्मे कोनी देखूं था, वो बालक खेलण लाग रहा है, माँ कोई कोनी संभालन दिया, धोरै डांगर बंध रहे हैं, जे कौन सा पाया नीचे चल्या गया ना, तो पाई टेक देगी मैं तो। उनकी चिंता छोड़ दे, घर कानी देख ले, इस बेबे का नी घमंड जाग गया नौकरी का, न्यारी होण चाल रही है। हर बात पर टोंट, मेरा आदमी न्यू कोनी करे, मेरा आदमी न्यू कोनी करे, म्हारा तो नौकरी लाग रहा है, फलाणा काम मैं कोनी करूं, ये कोई बात होया करेगी? फिर उसकी तनख्वाह कौन भरता है? लागे तो 1.5 महीना होया है। तनख्वाह पे तो रोला था आज, माँ अर बाबुआं ने कह दिया भी थोड़े घणे रुपये दे दे, उसे बस डंडा बजा लिया अगली ने, तो 1 रुपया कोनी देण दे बोल्या। तो ना देण दे तो ना देण दे, बाबू ने क्या जरूरत थी पीसा की? क्या तो ना देण दे, इस घर में रहंदी कोनी वा, हैं? आज लगा हमने सारा ने इकट्ठा काम करया है, न्यारापन कौन सा था? अरे न्यारापन की बात कोनी करया मैं, बाबू ने पीसा की जरूरत क्यों पड़गी? के काम है बाबू ने इसा? वो ट्रैक्टर का लोन भरना है, भूल गया तू भी, हैं? किस्तां पे कढवा लिया जब तो, जितनी गुदड़ी होनी उतने पैर पसारने चाहिए। घणा ज्ञान ना बांटे, सारा बेरा मन्ने, पीसे कोनी आए हैं, इब काली ड्यू हो जाएगी, जुर्माना तो लांदे होंगे, अगली घड़े कट्ठे भर जाएंगे। क्यूकर भर देगा तू? कमावे कोई गन्नी, बाबू एकला लाग्या रहवे, कदे धोरै बैठ के पूछे के दुख तकलीफ है? बाबू बालक कोनी, जिसने उसने ज्ञान कोनी, अर ना जबान तै गूंगा, किमे दुख तकलीफ होगी नी, तो मेरे ती बताए देगा, अर मैं कदड़ दिन दवाई दवाई ल्याऊंगा। अच्छा, बोले तो इस तरह है, जाणो हर बात की समझ हो तने। एक बात बताऊं के, कल्ला सोमबीर का नौकरी लागे घर कोनी चाले, सही उछले वा, तू भी लाग जा किमे काम। के काम करूं? खेत ना संभाले जा रहे। कौन सा संभाले तू? खेत ना तो बाबू संभाल रहे। इसा काम कर ले, दो आने घर में भी आ जाए, दिक्कत भी ना बने, हैं? हंसी खुशी यो परिवार चाल है। तगारिया चल्या जाऊं के, दिहाड़ी कर ल्यूं लोगां के? किसने कही है तगारिया चल्या जा? तो? कोई फैक्ट्री में चल्या जा तू, किमे काम धाम देख ले। मैं कोनी किसे की गुलामी करूं, अपणा घर नै तो सेट खड़्या है। एक बात बताऊं तन्नै, जब सीजन हो ना फसल बोण का, बान बान के 1.5-1.5 लाख रुपये गेरूं मैं। तू 1.5 लाख की बात करे, 150 रुपया ही दे दे, कितना वे रुपये? इतने रुपये है नी तो ट्रैक्टर की किस्त भर देनी तू। आपे आ जांगे, जमींदारां के धोरै एक मुक्कर रुपये कोनी होया करें, और पछली सारी फसल मरगी, कित तै ल्यावां अगले? मैं न्यू कहूं, तेरै कोई बात समझ में कोनी आवे। उस आले रुपये सही इकट्ठे होवे बैंक में, कदे न कदे काम आ जाएंगे, और ऊपर की कमाई आवे नी, जिस तै घर चाल जाएगा, कर ले नी तू भी। आगे ना ले, ध्यान ना दे घणा, हाँ, सारी समझ सै मन्नै। वो बैंक में इकट्ठे करके के करेगा? यहाँ कई बैंक बंद हो लिए, साला के नुअर भी लेके बैठ जाएंगे, एक किस्त तो भरी जाएगी। कौन सा बैंक बंद होया है, हैं? इसा कानून है के कोई? खामखाई का उलझे जागा तू तो बिना मतलब का। घणी ज्ञान नहीं बांट्या करदे, तन्नै तो कम तै कम मेरे में लागणा चाहिए। तू न्यारी फाट बात नहीं, वो नौकरी लाग्या, तू तो उसकी बहुत बड़ाई मारै है। मैं उसकी मेर में कोनी, तेरे गेले तो हूँ मैं। कौन सा ऐसा काम कर दिया जो तन्नै उसके गेले लागण लागी मैं? उसके गेले लागी, मेरे लेण लागी, वो एकला खर्चा कुकर ठावैगा, क्यों? तो सही कहण लाग रही हूँ, कौन सी गलत बात कहूँ मैं? आ जा नीचे, काम करांगे। कोनी आंदा, मैं आऊँ एक बार। तो उरे के करेगा तू खड़े होके? लोगां के ताकण ना रह्या कर तू। आजा। तेरा है ना, सिर में मारूंगा ईंट, पाड़ दूंगा इसने। इस सुसरी। आ तो आई कोनी बेटी, बालक बालक खेले है। पीसे पीसे दिखे इनने, काम कानी कोई ध्यान कोनी। घोसे भी टाइम सर कोनी थपदे। इन लोगां के मांग मांग के ल्याओ। इन अच्छा भला बेरा है, राड़ का पाणी तो कोनी आवे, तो भी जमा न्यू। आए पूजा, के करण लाग रही है? या कौन सी बोल पड़ी बे? हाय बेबे, आ जा, तू ही आ जा। हाय, बिना पूछे गोसे क्यों घालण लाग रही बेबे तू? हाय बेबे, क्यों छो में हो रही है? म्हारा बटोड़ा थारे बराबर में ही सै, चाहे 20 ठा लिए। छो होण की के बात है बेबे, तू पूछ के ले जांदी, चाहे दो तासले ले जांदी, न्यू बिना पूछे तो गलत बात है ना तेरी या। ए बेबे, ठीक सै, मेरी गलत बात सै, अर म्हारे सूख रे कोनी, ज्यां तै घाल लिए, अर तन्नै तो बेरा ए सै, मैं राड़ के पाणी तै नहाऊं कोनी, म्हारे सूख रे कोनी, अर मेरी सासू और नै कह दे तो ऊं भी छो में आवे। अच्छा, मेरी सासू नै बेरा पाट गया ना, वा मन्नै दाऊं डाल नुहा देगी। ए बेबे, 3-4 दिन पाछे अपणे नै तीन के भी छह ले लिए। आड़े तो मेरे रोज गोसे उठे हैं, आज आज ले गए तो और दिन भी तू ये लेके जाया करदी। ए बेबे, मन्नै तो आज ए ठाए हैं बेबे तीन गोसे, मेरे पे ये आलम ना लावे तू। ए बेबे, मन्नै तो तीन गोसे ठाए, अपणे चोर नै टोह लिए। चोर तो ठह जाएगा, तू एक काम कर, तसला ठा अर आगै नै हो ले ना, मेरी सासू आ गई ना, दोनों नै आड़े पसारेगी। रोज का काम हो रहा, बेरा ना कौन तो हिल रहा ऐसा, कौन नहीं। हे राम रे, देख ले, इस पाड्डी के सींगां नै पाड़ण नै हो रहा, न्यू कोनी नै ईंट डिगवा दूं अर इसनै बांधण नै राही हो जा उड़ै। अरे। अरे सारियां नै बेलां जुड़े करें इसके, ठीक सै, सूधी काटड़ी सै, खुली हांडी जा सै। हाँ, कोई ना कोई कुंडी खोल गया ना तो एक दिन कदे गाल में पाओगी। कड़े कोन जाया, या के बावली सै, डांगरां में के अक्कल कोनी हो। तन्नै कह दी, अर या समझ गई। खूब समझ माणस है। ना समझ रहे तेरे जामे मेरे औलाद। मैं एकला जामे सै के, मेरे में खोट काढण लाग रही। तेरा काम क्यों कर ले ना, मारूंगा थप्पड़। दे न्यू कह था, हाँ कोन जा, आवा गई तेरी माँ। ले आगी टक्कर खा के ना उल्टी है, नींद तर नींद। तो जाण ना के पार्क में जा थी, सै तो घेर में है। बस, ये भाषण देणे आवे तन्नै और ना आवे तन्नै किमे भी करणा। ये लाग रहे इनका तला टोरड़े पुट्टण नै। चार पांच ईंटें एक और पड़ी सा ले। ले। बाबू, मन्नै न्यू सुणी तड़के तड़के तू सोमबीर गेल्यां लाग रहा था घुलण नै। अरे के करूं तो, इब्बे तो एक के तनख्वाह आई सै, जिद्दे नास फुलावै सै वो, जब चोखे पीसे आण लागे नै, तो मन्नै लागे सिर में गोरो तमी। फिर क्या खातर उलझे था तू? अगली किस्त भर देंगे, इब काली ड्यू हो जाण दे, जुर्माना तो लांदे होंगे। अरे ड्यू लगवा ले, न्यू कोनी बाबू, टाइम पे भरांगे। तेरी तो जगह कोनी, सत्यानाशी। तू तो बोल रहा है ना, इस डांडा नै लेके और कोई फोन करे उससे का गेली हो ले सै, उगाही करण की, टाइम पर जमा कोन जा तू किसे का। बाबू, किसे का कोई दाणा फाका होया है के? कुकर चल्या जाऊंगा अगल्या के? अरे वो खोट भी म्हारा ए सै के, इब घणी बरसात होगी यार, चोआ ऊपर आ गया, तो हम ही के करया है? तो फिर जिब्बे तो कहूँ मैं, घणे ही किस्त टूटेंगी इब काले, तो थम क्या खातर औखे हो रहे हो? कर लेने दो उसनै काम धाम है। अरे तू देश की चिंता करण नै रहण दे, थारली किस्त की चिंता कर ले, थारी नहीं टूटनी चाहिए। और इसके लक्षण तो मन्नै कदे तै दिखण लाग रहे हैं। ले। यू कदे चीज बांट के देणी आ गया, सदा ए रोया करता सुसरा, आना था जिद भी न्यू माटी कुट्टी इसने तो। फालतू बोलण की तो जरूरत कोनी, ठीक सै? इसनै बेरा कोन था अक भाई घर में काम चाल रहा है, के जरूरत सै, इकट्ठे कर ले बैंक में, ये बेरा पाट्या तो काढ के दे दिए इसनै। हाँ। हाँ, हाँ का के मतलब, के तेरा बरगा सै? तन्नै उसकी मेर कोन तोड़नी कदे भी। क्यों, के मेर कर दी मैंने उसकी? अरे मेरा तो नाश कर रखा है तमने। क्या कर दिया नाश तेरा? क्यों, जे मैं भी आईटीआई वगैरह कर लेंदा ना, मैं भी नौकरी लाग फिर कर ले रे, किसके नै हाथ बांधे थे तेरे? ना, जा रे, जित्ते स्कूल में भेजे करदा, पांदा बणी में। बणी में, अच्छा, बणी में पांदा, साल भर में एक दिन बणी में चल्या गया तो पूरा चैप्टर फेर दिया। रहण दे, दुनिया भर की गिंडिया का कोठा भर रखे था तन्ने ले लेके, चोरियां करदा बाळकां की। 2 बजे लग स्कूल लाग्या करदा ना, उसके पाछे तो बाळक खेल लेंगे, 24 घंटे थोड़ी। अरे तू तो स्कूल लागा था जिद भी खेल्या है, रहण दे। अरे इसके खेलना का कोनी बेरा कितना, साला निरे कुतड़ियां के बाळक पाळे सैं। ले कोई कुत्ती ब्याही, उसे के बच्चे ठा ल्याया। हाँ तो फिर कोई बात कोनी, धर्म का काम करे है ना। फिर इब क्यों रोवै फिर? माँ बाप में के कसूर काढै फिर? घर बसा ले ढंग तै। माँ बाप का यो कसूर सै, मेरे ऊपर तो जिम्मेवारियां का बोझ है। अर इसकी गदर दिन कह देंगे, हाँ। चल तेरा कॉलेज में एडमिशन करांगे, फलाना करांगे, ये भी नौकरी लाग्या, थमनै बेरा पाट्टा का सही। कुण सी जिम्मेवारी निभा दी? वो आपका दम पे कामयाब होया सै, पढ़िया सै अगला। ना, हमने के बेरा पाट्टा? अरे हमने के बेरा पाट्टा का, तेरा बरगा जाम गया, तन्ने पटा रख्या म्हारा तो बेरा। दिन में तारे तो तन्ने दिखा रखे सत्यानाशी। के कर दिया? अच्छी तो तेरी खेती संभाल रहा, गल्ला इस आग लागण दे इस खेती कै। अरे यार, खेती तो तू छोटा था जिद मैं संभाले करदा, इब भी मैं संभाल लूंगा। वो तो कामयाब हो गया, तू भी हो के दिखा। हाँ, जोर पड़ा है। कामयाब मैं, ये तो मैं तगारी में कामयाब हो सकूं हूँ। जिद सोचनी थी, अक दो जामे रखे तो बराबर चलाऊं। अरे तेरा तो वो भी बस का कोनी। इन्ना सारा कोई तगारिया भी तो रखा है। सीढ़ी के ऊपर चढ़े ना, डंड बैठक करे, साल पहली नानी याद आ जात रे। तो कोई दिक्कत कोनी है, ट्रैक्टर मन्ने मंगवा था ना, अपने आप किस्त भर लूंगा। चार ड्यू हो जाओ, अगले ठा ले जाओ, तन्ने कोई मतलब कोनी। तेरा भरोसा केस है? यो दाऊ नाम कढवावैगा। अक फलाने का छोरा ट्रैक्टर ले आया था और ले गए उसने डाके ने। तो वो काम तो करे देगा। पड़ेंगे म्हारा। बस तन्ने तो शर्म तक भी आवा कोनी, बेशरम सै। इज्जत बेइज्जती भी हो माणस के। बे ले आजे। हाँ, ले जाएंगे। मुंडा चौतरा सै, सिराला बोल रहा बहुत सै। उसमें इसने बेच दे भी तो 95,000 की किस्त होगी, 95 की बिक जाएगी। अच्छा। ना, इब कल तो भैंस बेच देगा, फिर आगे किस्त आओगी जी के बेचेगा। भैंस बेच दे, दूध कड़े तै ल्यावांगे, और लासी खातर डोलू ठाई हांडां पड़ोसियां के। इसने कोई सोच कोनी, चाहे तू डोलू ठा और चाहे ड्राम ठा, ये तो छोरन दे दिए, कर रहा था वो कट्ठे आपके, हाँ। काट के घसड़ देसी। जब तेरे वर्गा हो, तो हमने मांगण खाण जोगे कर दे, रोड के ऊपर ल्या दे तू तो। इब काले खेती कर पी कोनी ने, इब काले तम जिखण ला रहे हो। देख ले। रुपया करते नहीं, तो हमें उसे खाते में जमा कराओ, थारम तनु हम रोल से या। तेरी सदा नीच है, डांगर पशु बेच दे इसकी खातर। ना, न्यू कह थारे में रोल सै, हमने जाम के और जोड़ कर दिया, हमारे में तो फिर रोल सै। बेकार किते का। बेकाम में दिमाग खराब और कर दिया, और करा थे कोई काम है? सुने। के बात सै, उदास हो रही है तू? चांद सा चेहरा पे उदासी आच्छी कोनी लाग्या करदी। रहण दे, कोनी आच्छी लागे उदासी। क्यों रे, के हो गया? ओड़े तू मन्ने रैपटे में चार गोलगट्टी खुआ था। अच्छा, फिर मन्ने एक खुआ दी, न्यू बता दे, मन्ने तो कही कही होगी, कहण में अर करण में दिन रात का अंतर हो भगवान। यो अंतर तेरे खातर है, मेरे खातर कोन्या। तन्ने कह दिया अर मन्ने मान ली। अच्छा, फिर तो मन्ने वा बात भी माननी पड़ेगी कि तू रूसदे न्यू कह्या करे, मैं म्हारे घरां चली जाऊंगी, उल्टी कोनी आऊं। फिर वो तो एक दिन ना एक दिन होवेगा, अर वे काम करण लाग रहा है तू। इस हिसाब तै तो मैं जाऊंगी। भागवान, या बात ना सोच लिए, तेरे सेती तो मेरी जिंदगी है, और तेरे बिना तो सबकी में उजाड़ा पड़या हो रहा है। अच्छा, फिर तू अगर नू चाहवे ना मैं अपने घर ने ना जाऊं, तो जो तनख्वाह होगी ना, वा इस हाथ में आनी चाहिए, ना कि बाहरलियां के हाथ में। अच्छा, चल मन्ने एक बात बताइए तू, तेरी माँ है, तेरा भाभी भी है। ये तेरी भाभी, तेरा भाई तै न्यू कहण लाग जा कि जितनी भी तनख्वाह वा मेरे हाथ में धर, ना कि तू तेरे माँ के हाथ में धरया कर। तेरा बाप तो कोनी, तेरे माँ के हाथ में जात सारी तनख्वाह। इब तन्ने किसा लागेगा, उस हिसाब तै सोच के बता एक बार मेरे ते। देख, बात सै साफ, वे अपना करेंगे और अपना ने अपना चलाना है। मन्ने किसे तै किम्मे लेना देना कोनी, बस पीसे मेरे हाथ में आने चाहिए। एक बात बताऊं, बालक हमेशा दूसरा ने देख के सीखा करे और उसे तरियां बड़े भी होया करे हैं। अच्छी बात हमेशा उन्हें दूसरा तै देख के सीखनी चाहिए। तो तू भी सीख भागवान। देख, बात रही पीसा की, पीसा कोई बड़ी चीज कोनी, तेरे हाथ में भी धरे जाएंगे। हर चीज, हर कहना तेरा ही मान्या जाएगा। लेकिन जद लग मेरे माँ बाप जिंदा हैं, इस धरती पे हैं, क्योंकि वे अपना तै बड़े हैं, वे अपना खातर अच्छा ही सोचांगे। अरे देख, मेरा भाई सै, ये मेरा भाई नौकरी कोन लाग्या, तो उसने भी तो खेत संभालना है, वो भी तो खेत संभाले है। अरे घर बार भी तो संभाले है। मैं तो सुबह लिकड़ू हूँ, शाम 9 बजे बड़ूं घर आके। पर वो देवे के किमे हिसाब किताब, कित ल्यावे है, कितने खर्चे है, किमे नहीं। और तेरा महीना हर दिन हिसाब होना चाहिए, तनख्वाह म्हारे हाथ में आनी चाहिए। क्यों, म्हारे कोई सपने कोनी? आगे अपने बालक होंगे, उनका भी फ्यूचर देखना है हमने। एक चीज है भागवान, ये बालक तो अपना ही कोनी है। मान के चाल, एक परिवार में पांच बालक सैं, आपस में पांच भाई हैं, अगर उन म्ह तै दो भी नौकरी लाग गई, तीनां का तो यो कोनी कि भाई किस्मत उनकी या लिखी हो कि वे भी नौकरी लागेंगे, लेकिन वे दो बालक पूरे पांच भाइयां की इतिहास बन जाए, उनकी रोड बन जाए कि वे इस घर नै चलावेंगे। तो वो एक हम मेरे गेले बन रहा है कि मैं नौकरी लाग गया, मेरा भाई कोन लाग गया, तो घर तो मन्ने चलाना पड़ेगा। तू कृष्ण बन के मन्ने उपदेश तो देवे ना, मन्ने जो कह दी ना, वो होना चाहिए। पीसे इसे हथेली में आने चाहिए, मतलब आने चाहिए। मन्ने औरां तै किम्मे लेना देना कोनी। इब घर बसाना तेरे हाथ में है। तेरी इन बातां नै सुन के एक चीज तो समझ में आ गई मेरे, कि अपना घर बसाण खातर खुद के माँ बाप भी गलत करने पड़या करै आदमी नै, है ना? इब समझ में आ गई ना तेरे, तो इस राही पे चाल भी ले, ठीक सै। चल, तेरा कहोड़ा मैं पूरा करूंगा, लेकिन उसके बाद में के के अंतर होंगे, के के बदलेगा, उसकी जिम्मेवार सिर्फ और सिर्फ तू रहोगी। ये चीज मेरे इब समझ में नहीं आ रही, वो तो टाइम पे देखी जाएगी। ठीक सै, मैं चाय बना के लाऊं। टाइम तै पहला समझ जा ना, वो ही असली आदमी हो। टाइम बीत्या पाछै तो टाइम ही नहीं समझा करे कि तू कौन है। ले माँ, थोड़ी चा तू भी ले ले, मेरे खातर बनाई थी। चा तो ले लूंगी, के ज्ञानी बे, ले किमे गोली गाली? माँ, कितनी तो गोली ले ली, कोई आराम कोनी होंदा, टेस्ट करवाना पड़ेगा दिखे। ओए, चाल पड़या नीचे कूदे करके। के? के बात है? या और किसे का आ रही है के? ले फिर इन्हें पर डाफा पड़ता होगा। अरे इन पर ना पड़ता, डॉक्टर कै ले जाके चेक करवा ले इसने, बुखार ए कोन टूट रहा इसका। ले तो म्हारै रपिये दे दे, लेके चले जाऊंगा डॉक्टर कै। के बात है, मेरे ब्याही आ रही है के? अरे ब्याही तो तेरै आ रही होगी, इसका भी ध्यान कोनी रख सकता के तू? तो इसका भी खर्चा कोन ठा सकता के? तेरे बरगा नंग तो कोई भी कोनी, मंडा की ढाल हाथ फैलाई राखै सै, दे दो 10, दे दो 20, कत्ते देवां भाई हमी। के बात है, के ज्ञान करोगे तमे? तो के कहूँ, कहण तै भी गई मैं, सुनी सुनी जाऊं तेरी। किसनै कहण लाग रही सै? यो न्यू माटी कूटेगा अपनी। कूट रहा। कूट रखी मन्नै। और के, किमे कमावै है तो क्यां सुणनी पड़ै? ले सर, ले, दिए माँ, दिए माँ, माँ कोई दाब रही सै पीसे? माँ जिब दिया करती, जिब ना ब्याह रख्या था, बेटा ब्याह रख्या सै इब, अपनी जिम्मेवारी समझ इब। यो नौकरी तो के लाग गया भाई, यो लठ तो मेरा आ गया, सारे काम में कमी काढण लागे, के बात है? ये पराया लागण लाग्या के तुमने? इसमें पराया की कौन सी बात सै भाई, के बात होती? डॉक्टर कै दिखाण खातर गन्नी चाहिए, ये सै कोनी अगले धोरै। के करै बे? मंडा की ढाल हाथ फैला रख्या, धर दे कोई भीख है। ए माँ, कोई ना, वो गाढ़ा बना दे नी मेरे खातर। बेटी, गाढ़्यां तै काम ना चालै, गए वो जमाने गाढ़्यां के। भाभी, तू क्यों टेंशन ले रही सै अर क्यों काढ्यां बड़ रही सै? मैं दे दूंगा रुपये, ले आइए दवाई। भाई, रुपये कमाइए काम चालेगा, न्यू काम कोन चालै। अर मैं कत्ती रुपये दूंगा भाई तन्नै? मन्नै तेरे रुपये की जरूरत कोनी भाई, अपने रुपये धोरै राख। माँ अर बाबू नै भूख सै, इन्नै दे दिए। डोगा दिखै सै के यो, बाबू नै भूख सै। बाबू तेरे भरोसे कद रहा था? बेच दो मन्नै, सारी कसर पूरी हो जाएगी। हाँ, बेच दो इसनै। अरे एक मौका काटड़ा बिक जाएगा, फिर तेरा गायक कोई कोन पावै। नाज का दुश्मन सै तू निरा, अर कोई जरूरत कोन रही इन्नै पीसे देण की। तू ले छोरा पीसे अर दवाई दिवा के ल्या। ठीक सै भाई, मन्नै दे दिए पैसे अर मैं करवा ल्याऊंगी इलाज। और के हो, इसके भरोसे तै मरे जागी फिर। किसने दे दिए रुपये माँ? अर यो कद लग दवाई दुआवैगा इस ताईं? आड़ै कोनी रुपये रापये, या फंड कर रही सै। हो रहा सै इसका बुखार, किमे नी आग लाग रही। के बात है, तन्नै इसकी शिकल ना दिखै है? शकल तो मन्नै दिखदी है कोनी इसकी, सारां की दिखै मन्नै। तन्नै तो इतने इतने मुंह बाह रे रुपयां खातर है। बेबे, घर में कलेश ना करे, मैं तो न्यू काम चला लूंगी। कलेश भी ना करूं, लोग तेरै न्यू कह रपिये दे दे, बाबू न्यू कह रपिये दे दे, तू नारी लाग रही। अरे क्यां तै बांटण लाग रही भाई या? ना, मैं एक बार सुणन लाग रहा हूँ इसकी। ज्यादा हवा में खेल गी के? जितनी इसकै भड़क सै ना, वा काढण दे एक बार इसनै। अरे समझाऊंगा मैं। तन्नै अच्छी ढाल जाणू हूँ, इस बोड़िया नै क्यों बदनाम करै? तू सिखा के ले रहा इसनै। अक मैं तो रपियां की न्यू कह दूंगा ले ले, अर तू पाछै तै इस तरह नाक मार दिए, फिर देणे कोन पड़ेंगे। तो इसके कहण तै मैं रपिये देण तै नाट जाऊंगा के? रहण दे, कह देगा तू तो रहण दे, बेईमान है। अरे तो इसमें खोट काढ है, जब तू कामयाब हो ना तो के जरूरत पड़ै? क्यां तै कोन कामयाब मैं, के बात है? साबत गाम नौकरी लाग रहा, खेती तो करते होगा कोई। हाँ तो खेती में किमे कमा के ल्या ना? कितने साल हो गए तन्नै पीसे दिए घरां, न्यू का बेरा सै? क्यां तै कोनी, पाछली गेड़ 200 मन कपास होई थी, रुपये कड़ै गए बाबू हैं? अरे तो इब कै लाग गए, ठेका लेके खड़्या हो गया, और भी बहूंगा बाबू। मेरे कानी के हाथ करै सै? चुप कर दे। अरे इसकी तनख्वाह तो सारी तू चुप हो जा। मेरे प्यान में लग जा है। मैं के कहूँ, चुप हो जा, उरे की उरे। क्यों हो जाऊं चुप? कहूंगी जौन सी बात सै। दो चार मन की कसर सै, वो टिक जाए, फिर टिक जाएगी। बस ये बात है, तमने लाए लूतरे लाए जाओ हो, अपने छोर्यां नै सिखा दो हो। देख लिया। घर में। एक टिंगर का कारण सारा घर का जूत बाज गया। ले भाई, मन्ने दे दे पैसे, मैं दिखा ल्याऊंगी इसने। वो तो गया नीची कूदी करके ने। ठीक सै। कोई जरूरत कोनी रुपये देण की। कड़े गोद। शर्म आवै तन्ने? नू कह्या करै, चोट लाग घोड़े के घा भर जाया करै, लेकिन तेरे इन बातां के घा कोनी भरया करै हैं। समझ जा इब भी। आज तो मेरे थप्पड़ मार दिया है, आज के बाद में मेरे हाथ ला दिया ना, मेरी माँ ने जाणे है ना, है जिसी। देख पूजा, ठीक सै, जो कुछ भी है, शांत हो जा इब। घरां है ना, भाभी बीमार हो रही है, मैं उसने रुपये दूँ हूँ, ना के कोई नशा नाशा खातर देंदा, ठीक सै? बेरा है किसे देवे किसे नहीं। सोमबीर, मन्ने कोनी चाहिंदे तेरे रुपये, मन्ने कोनी ल्याणी दवाई। भाभी, मन्ने सारी बातां का बेरा सै। जद पढ़्या करदा ना मैं, धोरै खड़ी रह्या करदी। हाँ देवर, किमे चाहिए अक ना चाहिए है, कदे पाणी का गिलास ठाण का मौका कोनी दिया तन्ने, और आज मैं नाट जाऊंगा। माँ मैं भाई, अरे कोनी चाहिए, इतनी इतनी रामलीला कर रखी है, के बेरा के लगा देगी सिर या। माँ, मेरी वजह ते इनका घर उजड़न लाग रहा, मन्ने के जरूरत है? न्यू कहा करै, मार देगी लाठी पकड़ ले, कहंदे जबान ना पकड़ी जा, या साइड सुनागी। हाँ तो माँ, इसका सुनाण तै बाप अपना काम रोक दें के? अरे भाई, मेरी पिलसण आवैगी, अर उसमें दिवा ल्याऊंगी। ठीक सै, उसमें दिवा ल्याइए। ये काम चुप देसी होए ना भाई, एक जोटा तो रागड़ चाल ली, के पीसे देणे चाहिए। ले भाई। लुगाई तो काबू की कोनी, तनखा तनखा सिर पर धर के ना। उसका घेटी में उठा देती फिर वह। मैं इनको फालतू ना बोल रहा है। के बात है? तेरी के म्हैस खुरगी, नू बैठ्या तू? भाई, तेरा काम कर ले जा, मेरा पहला ही दिमाग खराब हो रहा है। तो लगदर मन्ने के कही है धरती? अरे तन्ने किम्मे कोनी कही है, लेकिन इब कही जागी। चाले हो गए भाई, नू कोनी बेरा था, इतना मुंह सूज रहा है तेरा। सुझा रहा क्या है? मैं तो सब तै हंस के बात करना चाहूँ हूँ। बेरा ए कोनी मेरे क्यों दुश्मन बन रहे हैं। भाई, तू तो मेरा ही घेटी में बुड़का भरण हो रहा है, अर नू कह मैं हंस हंस बात करूँ हूँ। भाई, कोई कामयाब ना हो ना, उस माणस में कमी लिकड़े जाया करै है। जिद्दे कहूँ तेरे ती, मेरे धोरै बैठ के टाइम पास ना करै। अच्छा, समझ गया मैं, ये आला बात केस है। भाई, एक बात बताऊं तन्ने, पीसा का बोलबाला है, कोई नौकरी लाग जा, कोई प्रॉपर्टी में कमा ले, अर जिस धोरै पीसा हो ना, उसकी पूछ होए जाया करै, अर जिस धोरै नहीं है ना, वो तेरे की ढाल मुंह बना के बैठा गाल में। भाई, करड़ा काम कर रख्या है, गदर देनी कमी काढ दे हैं। एक बात था, मन्ने बुरा काम कर दिया के जमींदार तै प्यार करके ने? अरे मैं समझूं हूँ सारी बातां ने, तेरी कमी कोनी या, ये हालात ऐसे हैं कि तेरे धोरै रुपये होंदे ने, सारे आगे पाछा हांडै है। तू ही अच्छा हो जा यार उन खातर। अरे इब तू सबने दुश्मन दिखे है, अगर यो किमे ना किमे मांगेगा, अगर बोलेगा भी तो। तू कामयाब कोनी, तू फलाण कोनी, धिक्कड़ मुक्कड़ जुटे खड़े रहे 24 घंटे। मेरे तो खाणी समझ में नहीं आ रही। फिर इब के करना चाहवै है? किम्मे कोनी करदा भाई, मन्ने तू एकला छोड़ दे जा। ठीक सै भाई, बैठा रहे एकला, मन्ने तो के करना है। मखा भाई बैठा है, कट्ठे पढ़्या करदे, मैं पूछ लिया हाल चाल। हाँ, कोई दिक्कत कोनी, बूझ लिया ना। ठीक है भाई, बैठा रह। कोई दिक्कत कोनी है। आज तो मैं भी एक इसी रणनीति बनाऊंगा जिससे मेरी भी इज्जत होगी। यो के है? के है? मेरे कपड़े कित सै? कोनी धोए। क्यों? और कोई आओगा धोने? खुद ने ना मना करा था, मेरी कोई चीज का हाथ ना लगाइए। अच्छा, फिर जिस छात पर तू खड़ी है ना, या भी मेरी है। नीचे कूद, नी मैं फेंकूंगा। मैं नीचे कूदण आळा में तै कोनी, कुदाण आळा में तै हूँ। ब्याही आ री हूँ, भाज के कोनी बड़ी, समझा? समझ गया जी मैं, के कहना चाहो हो। तो आगे कपड़े धोवे ना, तो तेरे बाप नै नू कह दिए, एक कट्टा तो सरफ का गिर जाएगा, और वा वॉशिंग मशीन है, मेरे पीसे की है, वॉशिंग मशीन भी लिया होगा, पाणी भी कोनी बरतण दूं इस घर का। अच्छा। हाँ। तेरी माँ के घर के भी गेर के गए थे के? वे क्यों गेर के जाएंगे? फिर? अरे हमने कमा रख्या, कमाई की आड़ बेटा ढूंढ खड़िया कर दिया, तू खाण लग रही है। ब्याह करवाना जरूरी था जी, सुख था जब तक तेरा। फिर मेरा खून पियोगी बे? गलती कर दी के तेरे गेला ब्याह करवा लिया? खुद की तो गलती आपने दिखे कोनी, सारी गलती मेरे में है, ठीक है ना? और मेरे गेल ज्यादा बहस हो ना, अपना जाके काम कर लो। मैं मेरे घर में खड़्या हूँ, तू मन्ने नू मत सिखावे, अपना काम कर लियो, समझ गई ना? अकेले का घर ना आयो। तेरे कपड़े और छोरे के कपड़े तो इतने बढ़िया लगे, धोगी एक और ना होगी। धोऊंगी। अकेले का घर ना आयो, घर म्हारा भी है, समझा? अपना समझा है ना, तो काम करया कर बराबर का। अच्छे काम करने सीख ले, और तो तन्ने कुछ काम आवे ना आवे, बाहर तो घूमे फिरे, मेरे पै तमस तोड़न लाग जा। और ठाली पै हांडे जा टट भिड़ांदा। छोरा अर मैं दी रड़कां तेरे तो बहुत घणे। इब तेरे मारे कित खो दूं छोरा ने? सारी हाण दांदा मारे जागा माँ बेटा पे। लुगाई कोनी, थानेदार आ गया तू तो। करवाओगी जेल, दिखा है मने। इन लक्षणा तेरी जेले होवेगी। मेरी तो जेले हो रही है, तन्ने तो पक्का खूंटा गाड़ दिया, ना तो जा अर ना जाण दे। तो म्हारे घर क्यां ने सिखाइए कोनी, म्हारे तै तू डक डक हांडिए। तेरे घर तै कुछ गलत कर दियो, गलत चाल दियो, तेरे घर तै कुछ गेर के आऊं के, तू इतने सारी हाण भोंके जा। मेरे पर गलती होगी, मैं तेरा मुंह लग गया है कि आगे कोनी टोकूं मैं तन्ने। सवेरे भी तू न्यूए करके लिकड़ा था, खसाणी पाड़न ती मतलब रहवे तन्ने बस। हाथ जोड़ दिए, गलती मान ली। बहाना मिला और किस तरियां करूं मैं लड़ाई? भी मान जाई तो आ जा मंड में। चल, रोटी घाल दे। घाल ले और खा ले, मैं ना घालूं, हमने तो खा ली। मान जाया कर, इतना वो नहीं करया करते। चल, घाल ले और खा ले, चल। इब ती तो हमने छात पे भी कोनी खड़े होने देवे था। ये बुरा पैर पकड़ोगे? हैं? अपनी रोटी घाल लो और खा लो, जाओ। मन्ने अर बाबू ने खा ली और हम ठीक आड़े। चल। अरे यार, बकवास सा में लाग्या रहेगा। जा, मैं तो अपने कपड़े पलट के आऊंगी। तू इनका गला पलट जा ना परला पासा, मेरा ही पैंडा छूट जाएगा। नू ना पलटूं, मैं छाती फूकूंगी तेरी। पलट जा। खड़े खड़े देखण लाग रहे, इसका हाथ क्यों ना लगवा दे? क्यों? तू ही ना अंगा दिखाओ से, तै के कही से? अरे या होती दिखे से, धो लिए कर कोई, कितना अड़ंगा हो रहा से इसमें। क्यों, तेरे हाथां का मेहंदी लाग रही है, तै खुद कोनी कर सका किमे? होदी मैं धोऊंगा। क्यों, तो और के धोगा तै? चाला हो गया भाई, लुगाइयां ने काम तो लुगाइए करेंगी। अरे तो इसमें के लुगाई मंड रही से? अगर लुगाई मंड रही है तो लुगाइए धोवेंगी इसने, माणस भी बाहर सका बारी। मैं बड़की को पहुंचे लागन मेरे दे। बापू, 2000 रुपये दिए एक बार। 2000 का के करेगा? सुल्फा पीऊंगा, रपी मांगी है ना, रपी दे दे एक बार, बाहर जाके ना बना के दे दूंगा थारे। ओहो। ले, इस मंत्री के दो रे धर दो बाहर की। कौन सा दिन तन्ने गिन्नी काट के दी थी? 1000 बार ले गया तो उल्टे दे दे। मैं मेरे काम तै कोनी गया कदे बाहर, थारे काम तै गया हूँ। और जब बाहर भेजोगे तो रुपये लागेंगे, छान के दिखाओ हो। मेरा बेटा लाग रहा है नौकरी और तू सै नंगड़, म्हारे पर रुपये कोनी भाई देण ने। देख ले बाबू, खड़ा खड़ा के सुणन लाग रहा है। अरे सुणू तो ठीक सूं मैं, तू के कमाओ से? अच्छा, ये वो प्यारा दिखण लग गया तमने? प्यारा का क्या मतलब है? महीना दे लेके दे से, तो दे से कोई अठन्नी, धरे से हाथ पे, दे दियो बस। आज 2000 दे दे, आज 1000 दे दे, आज 500 दे दे, बस लेन लेन का गावा काढ़ राख्या से। ये भी समझ में आई थारी बात है, थम के कहना चाहो हो? मतलब पीसे कमाणिया बालक हो ना, वो तो अपना और प्यारा भी हो से, और नहीं तो साला का मारो लात, वो दुश्मन का हो से। या बात तो ठीक से, काम का ए प्यारा हो, चाम का के प्यारा हो, और काम भी वो जिसमें दो आन्या की आमदनी हो, न्यू कोनी बड्डे खोदी जार किमे आमदनी ना हो। एक बात बताऊंगा बाबू, यो नौकरी वाला है, पीसा वाला है, तड़का बदल दो, नहीं हाण कोन लावे, बुढ़ापा में थारे कुण संभालेगा तुमने? अरे तू रहण दे, बुढ़ापा देखी जागी, इबे तो कोनी आया है ना बुढ़ापा। आ जा जिब काढ़ लिए तू तेल म्हारा। ठीक से? मेरे तलाकी लागोगे तामे, थाम मेरे कदे होए कोनी मेरे। ए बेशरम है, अरे वो तो लग रहा। बदलेगा जिद बदलेगा, तू इबे बदल रहा रे। के बदल रहा हूँ? और के? तामे दो बात करने लग रहे हो, हमने बराबर रखने चाहिए। जिस दिन पैसे देने तो नाट जाए, उसे दिन ये पछली गाण लाग जाए से। पछली गाऊंगा, छठी होती मेरी उस दिन तो तामे दो बात करने लगे थे। अरे कोनी। आज लग मेरी ताई और नू कहा है, भाई तू है ना जी, तो वो छोटी छोटी 20-20 रुपया की करेपी बांटी थी, और यू है ना पूरे डोंगे बांटे तेरा बाप ने। हाँ, हाँ, उ ताई हर ने तो नाश कर रखे, जा ताई पे ले ले, जा, देखूंगी कौन सी देवेगी वा। वा तो तेरहवीं बात कहे करे से, करेपी तो बांटी होंगी, तू तेरा जामन करेपी बांटन जोगे कमा ले। तै मैंने को बैठवा देना है, माथा मारा बेफालतू का। कोई बात नहीं बाबू। तो टेम बताओगा ये तो, के होगा और के नहीं, ठीक से? बेटा, उस टेम की बाट देखूं मैं, टेम बताओगा, करण न धरण न किमे। मारेगा झांझ का टक्कर है। तो सदा ही न्यू टट भिड़ांदा हांडा, न्यू हांडेगा। घेर आऊंगी। सुथरा घाम लागे छात पर तो, नीचे तो जमाई ठंड लागे थी। खड़ी हो। के बात होगी? मेरी बात सुन, तू मेरे कानी है, अक इन कानी है? मैं तेरे गैल ही हूँ, फिर के बात होगी, न्यू तो बता दे। मेरे गैल है ना, तो जिस हिसाब तै मैं बोलूँ ना और जिस हिसाब तै करूँ, उस हिसाब तै गैल खड़ी रहिए। बिना ये बात की कोई बात इसी ना कर दिए जिसतै मैं अकेला दिखूं, अक तू उनकी गैल दिखा है, अपनी सोच समझ लिए। सोच राखी है मने, तेरा दिमाग तो खराब हो लिया, अब मेरा भी करेगा। तेरी बात है तनी, मने न्यू लागण लग गया, एक घर के दो बारणे करवा के छोड़ेगा तू, न्यू बिना मानने कोनी। तन्ने मेरी बात में कमी क्यां तै लागे है, उनती कोन कहंदी तू? तेरे में कमी ए कमी है, गुण कौन सा, न्यू बता दे। वो एकला नी सारा घर ना सांभ रहा है, कितना सहारा लगा दिया। कदे क्यां खातर रुपये मांगो, कदे क्यां खातर, फिर भी देण लाग रहा है। 1 रुपया भी कोन जोड़या उसने, सारे अपने पे झोंकण लाग रहे हैं। अच्छा? हाँ, बहुत सही है तेरे तो, ठीक। हाँ, तो फिर मन्ने किसे के रुपया की मदद की जरूरत कोन्या है। जिसा भी हूँ ना मैं, अपना जीवन अच्छा तरीका तै काट सकूँ। तन्ने मेरी गेल रहना है कि नहीं रहना, नू बता दी मन्ने। बस, तन्ने तो यही बात आवे, खामखां ए बखेड़ा खड़्या करना है तन्ने। कमांदा 1 रुपया भी कोनी, स्यान किसे खातर तो उठदा कोनी, तन्ने कोई किमे ना कहो, जिस तरियां भी मांगन तन्ने रुपये दे दियो बस, फिर तो सारे सही, नहीं तन्ने टोक दे रोक दे, वे है गलत। ये तू मेरे गेला कोन सा लगे? मैं तेरे गेला हूँ भागवान, मान जा तू, ना घर में कलेश मचावे। मैं इनकी गेला सीर में कोनी रह सकदा, क्योंकि ये बात बात पे बेइज्जती करे हैं, नौकरी का ताना मारे हैं। कोई भी ताने कोनी मारदा, ना इसी बात कहंदे जिसतै ताना समझे जावे। ये तेरे भलाई खातर ही कहवे भी तू भी नौकरी लाग जे। कामयाब हूँ मैं तो, और भी बड़ा कामयाब हो जांदा, लेकिन सदा इनती मेरा रास्ता कट्या। देख, बेटी का ही तो बात करया करे, सारी हाण गुस्सा में रहेगा। किते नौकरी लाग जाए नी, मैं भी चौड़ी होके चालूं। ये मन्ने भी न्यू आणा पड़े, बात सुननी पड़े इनकी, के करूं? मन्ने तेरे प्रवचन बहुत सुन लिए, अर यो ज्ञान मेरा मैं कूट कूट के भर रख्या है। मेरी बात सुन, इब जो मैं फैसला करूंगा, उस फैसले में तू मेरी गेल सै के नहीं? हाथ जोड़ूं मैं, इस घर ने ना पाड़े, जिस तरियां भी चाले नी चालण दे। तेरे तै करे जा नी तो कोई नौकरी कर ले, लाग जा किते, घर बस्या बसाया रह जाएगा। लोगां में हांसी होगी कि ये कहवेंगे, दो भाई थे, दोनों न्यारे न्यारे होगे। कदे वो आपके जबान तै किमे बोले भी है के? तू इतनी बात कहण लाग रहा। हाँ, वो बोले है के, बहुत मेर है तन्ने उसकी, हैं? मर्रा सुसरा सब ना काबू कर रहा है, नौकरी तो के लाग गया भाई, म्हारी तो इज्जत कुत्ता बरगी होगी। तेरी तो इज्जत ही इज्जत है, आँख खोल के देखेगा तो। कोई भी बिना पूछे तन्ने काम होवे के घर में? बेचारा नौकरी करे, फिर भी तेरी कितनी पूछ करे, इसमें बहुत बड़ाई सै। मान जा तू। कोई बात कोनी है। के बात कोनी? तन्ने तो सब दिन उल्टी बात सोचनी। खड़े हो, कोई ऐसा कदम ना ठा दिए जिसते। के करेगा तू, न्यू तो बता दे मने। मन्ने जो किमे करना हो, आपे कर लूंगा। ठीक सै, मन्ने एक बार बात लेनी है सबकी, कौन किस हिसाब तै है। ए भगवान। कौन मेरी भी मदद कर सके है, कौन मेरे भी बोलां में बोल भी ला सके है, लेकिन मन्ने देख लिया, कुछ नहीं मिलाने कोई। जा, सारे पीसे के लग्गू हैं। हम तेरे दुश्मन आं के, के सरीके आं तेरे, जो म्हारे तै बात लेंदा फिरेगा? थोड़ी देर ऊपर आई थी, मखा थोड़ा बुखार उतर जाएगा, घाम लाग जाएगा, उरे भी चैन तै कोन बैठण दी तैं तो। तार ले तो बुखार। मन्ने क्यों, रहण दे, कोई ऐसा कबाड़ा ना कर दी जिसका नुकसान हो घर में। हे भगवान, के समझाऊं इस आदमी ने? आराम तै बैठे रहिए। मोटरसाइकिल लिया बेटा? हाँ माँ। ये तो बहुत सुथरा काम करया तन्ने। और के? अरे सोमबीर। मेरे पे तो कोन बैठा जा बेटा, ये तो ऊंचाई बहुत है। हाय माँ, तन्ने इस पे थोड़ी ना बैठना है, तेरे खातर तो गाड़ी ल्यावेगा। हाँ माँ, बस साल एक का मौका दो, नई गाड़ी कढवा के ल्या, और उस तै पहला इमरजेंसी में कड़ै जाना पड़ गया तो यार पड़ोसी भतेरे हैं अपने। ना ना बेटा, पड़ोसियां के तो ल्याण तो रहण दे, हम तो इसे तो काम, मेरे तो इतनी खुशी हुई सै, घर में साधन हो गया। एक बात बता। हाँ माँ। मोटरसाइकिल तो आ गया, मिठाई का डिब्बा कित सै? ल्याया कि ना वो डब्बा? वो तो मैं दुकान पे भूल गई। ले। यो किसका के है? अपना सै, किसका के सै? अपना? भुंडी शिकल का के बोलै सै? और के, छोरा कढवा के ल्याया सै। इब तन्ने मेरी शिकल भी भुंडी लागण लागी के? क्यों? ए माँ, ताम ये ना लड़न तो रहण दो, किमे अच्छी चीज आई घर में। अरे यो कितने का आया है? यो बाबू, 2 एक लाख का आया बस। 2 लाख और बस? तन्ने तो थोड़े से लागे सै। तो बाबू, 2 लाख रुपये तो थोड़े से हैं, सरकारी नौकरी लाग रहा हूँ, 50 तै 60 हजार रुपये सैलरी सै। अरे सैलरी तो ठीक है, किस्त किस्तां पे तो को ल्याया होगा। किस्त क्या ना बाबू, कैश दे के आया हूँ अगले ने, छाती मार के आया हूँ 2 लाख रुपये। अरे फिर तो ठीक सै। मैं तो वो ट्रैक्टर ले आके पछता, बड़ी मुश्किल तै पंडा छुट्या सै उसका। देख ले। तो भर दिए होंगे बाबू किस्त है। यो बेटा सै और एक वो नालायक सै, बड़ा गंजा माथा आला। माँ, नू नहीं बोल्या करदे। जिक्र ना करे करे। सुणे, मैं न्यू कहूँ सूं, नू सपने देख्या करदी, कदे म्हारे भी दो पहिया साधन आवे, हम भी कदे बैठ के जावांगे। हाय माँ। मुश्किल तो सुणी है राम जी ने। इब तो दो पहिया का आया है, फिर चार पहिया का भी आवेगा। हाँ बेटी, आवेगा। तो इसे से बेटे, वा ए बात सै, किसे किसे का जन्म ले सै। माँ, नू ना बोल्या कर, तो भाई अपने कर्मा खावै है, बस उसके कर्मा में यो नहीं लिख रख्या था कि वो नौकरी कोन लाग गया, खेत भी तो कमावै बेचारा। हाँ, हाँ, बेरा सै भाई हमने कितना खेत कमावै सै, जमा छाती में रात घेर राखी सै। कोई ना माँ, हो जाएगा सब राजी। उसकी सोच आगै नै बधण की कोई नहीं, निरे भैंस्यां पूंछ मरोड़ै सै वो। अर मैं तन्नै के बेरा, हम किस किस के क्यूकर खर्चे पाड़न लाग रहे सां। कोई ना बाबू, सब किमे न्यूए पाट जाएगा, टेंशन ना ल्यो। और धीरे धीरे देखो, इबे तो यार एक मोटरसाइकिल आई, इबे तो चार पांच गाड़ी और आवेंगी। स्याणा, सारे गाम में थारा ही नाम चालेगा अक सोमवीर का छोरा मोटरसाइकिल ल्याया सै, और कोई दिन में गाड़ी ल्यावेगा। हाय माँ, इसने मोटरसाइकिल कोन कहंदे, इसने बुलेट कहवै हैं। अच्छा बेटी, फिर न्यू कर, आरती की थाली ल्या और इसका टिक्का काढ। बात तो बढ़िया तेरी ठीक सै, सै तो काली जीभ, फिर फड़ाप हो, गाड़ी आओ। बाबू, मेरी काली जीभ है? अरे। ए माँ। तेरी कौड़ी जबान तो पार जा सै, गाड़ी की कोई गाड़ी पक्की आओगी। सुनेगा बाबू। चलो फिर मैं तो जहाज मंगवा लूंगी, जहाज की ओर काढ दूं, जहाज आ जाएगी। देख लिया मैं, तू जान सै काली जीभ। क्यों लड़ो हो, कोई टाइम पर जहाज भी आ जाएगी। चल ठीक है। न्यू करो, तामे पूजा पाठ का तैयारी करो, मैं इतना प्रसाद ले आऊं दुकान पर, ठीक सै? हाँ, ठीक सै। आ जा बाबू, हंडा ले आऊं तन्नै थोड़ी देर। ओरे, मेरा गुड्डू कितना भुंडा हो रहा। चिंता ना कर, आज तन्नै ताता ताता पाणी तै नुहाऊं, हैं? बेशरम हो रहा तू तो कती ए, खुद तो नहा ले, इसके लाड लडाण लाग रहा तू। घर में के चालै न्यू तो देख ले। के चल रहा घर में? के मतलब होना करता है? कोनी मतलब, आज हम बिगाने हो गए, लोग बन गए, लोगां खातर न्यू कहण लाग गए सारे जणे। किसने, कौन के कहण लग गया? कहण नै कौन के था? तू सुणन जोगा है, अर तेरे गेला मन्नै भी सुणनी पड़ै। मैं जिसा भी हूं ना, उसमें खुश हूं। मेरे ती फालतू बकवास करने की जरूरत नहीं। तन्नै क्यां का बेरा भी है के? आज मोटरसाइकिल लेके आया घर में, कदे किमे लियावै, कदे किमे लियावै, तड़कै नै गाड़ी भी लियावैगा। किते मुल्क होके मर जा तू, डूब के मर जा। क्यों मर जूं? क्यों के? कोई काम तो तन्नै मिलता कोनी, ना तू करके राजी। किते जाओ और ते उल्टा आ जाएगा तू। मेरा काम ठीक चल रहा है, इतना मेरा संतुष्टि है। इतना में के कमावै तू? दे दे नी मन्नै 5-10 रुपये, है गोज में तेरे? खाली पड़ी है, खाली। बेशरम है। कह्या सुणेगी, शर्म होणी चाहिए आदमी नै। तू तो जमा गया गुजरा बन गया। रोज की रोज शाम सवेरा रोज ए बताऊं तन्नै मैं, फिर तेरे तो समझ में ही कोनी आंदी। कोई बात कोनी, आ ज्यागी समझ में मेरे तो, लेकिन तेरे समझ में लेट आओगी। आगी ध्यान में? मेरे क्यों लेट आओगी समझ में? तो और के, थम पीसे पीसे का बात समझ रहे हो। अरे उस न्यू तो देख, सुसरा आपका कर रहा है ना, तो आपका बरतेगा ना, म्हारे ऊपर उसका के शान है? मैं तो 1 मिनट भी धौंस ना मानूं उसकी। क्यों, बिगाना है वो? उसे माँ का बेटा होगा, तू भी सीख लेंदा किमे। अरे एक बात बता, जे तेरे बस का किमे ना है नी, तो मैं नौकरी कर लियो, मन्नै जाण दे बाहर। ये तू कमाण जाओगी के? तो हम क्या? लुगाई कमाई खाण वाली बे। तो क्या करूं? कुआं पड़ ज्यूं जाके ना? रोज की रोज ताने सुणे जाऊंगी, इन्ना तो बात चप्पर चप्पर करे जागी। तो घणी बकवास ना करे। हाँ, थोड़ा लाग दोनी को लागेंगी, काम कर ले अपना जो करना ही है। बसावा की है तू, निरा डांगर है, जद तो डांगरां के लिए प्रेम करे तू, लुगाई कोन दिखा तन्नै एड बड़ी। क्यों? ठीक है, दिए कोनी, 1 घंटा हो गया, उसकी मेर मरण लाग रही है। क्या गलत कह दिया तो मन्नै? मेर उसे के लिए आया करे जो खांदा कमांदा हो। क्या तै कमांदा कोनी, खांदा कोनी? जितना कमाऊं ना उतना ही खाऊं मैं, फालतू मेरा एक भी खर्चा कोनी, ठीक सै? खर्चा कितना करेगा? तेरे धोरै बचै है के इतने रुपये जो तेरे शौक पूरे कर सकै? बेकार आदमी। कोटक दी, मेरे ती बेकार बतावै है, घटिया किस्म की लुगाई तू। मैं बेकार लुगाई? आवे शर्म तन्नै कहंदे नै। पर तू मेरे सामने दूसरे मर्द की बड़ाई करने लग रही। बिगाना मर्द है वो, घर का सदस्य है, मेरा देवर है। ठीक सै नी, खुद तो जानू हूँ। तू नी, निठल्ला, बेकार, दूसरां का टुकड़ा पे पलण आला आदमी है। वो तो पीसा आला आदमी हो गया, उसकी क्या रीस करेगा तू? उसके तो अच्छे माड़े बात नी, सारी ढके जाएगी। देख, किसा आदमी है, सच्ची बात कह तो तड़ाका लागे, काम का नी धाम का, किस तरह उठ ठा के गए है बेरा नी। इब आप बाइक तो ले आए, और मन्नै एक गुट्ठी की और जरूरत है। अच्छा, गुट्ठी चाहिए तन्नै? देख स्याणी, सारे काम हिसाब सर होया करै। इब बाइक आई है अर कोई दिनां में गुट्ठी आ जाएगी। गुट्ठी गुट्ठी तो कोनी, मन्नै चैन भी चाहिए। तो आ जाएगी बाबा चैन भी, वा के न्यारी धरांगे आप ही। ठीक सै, मेरे तो सिर में दर्द हो रहा है कुछ तो। दाबूं, ले। बाकी एक बात तो कहनी पड़ेगी यार। हाँ। तेरा पास माता बहुत तो। यो के करण लाग रहे हो? सुनो के? छोड़ दे। पागल हो गया क्या तू? भाई होया के, वो तो बता दे। किमे बात भी होई होगी। भाई है तू, सब तै बड़ा दुश्मन है मेरा। नौकरी लाग के ना सारा परिवार अपनी बल कर लिया। दुश्मन ने थारा के कर दिया? थामने पाड़े ने लाग रहे हैं। परां मर ले। के परां मर ले? रुक जा एक बार, ये कोई गलतफहमी होगी भाई का, एक बार तू फिर गलतफहमी में न्यू मारण भाजेगा के? कोई ना, तो बड्डा भाई सा, मार दिए, के बात होगी? बड्डा भाई, इसे ऐसे बड्डे भाई घणे फिरे हैं। ए बे, काम हो रहा है, बुगला बरगा चोंच आली। चुप होगी तू, शांत हो जा थोड़ी देर। भाई देख, शांत हो जा। शांत हो। और फिर बता, के दिक्कत हुई है? मन्ने एक बात बता दे, ये तू नौकरी लाग रहा है, तू भी ना दिन रपी लिया है, उन पै हक तो तेरा ही होगा, तू तेरे तरीके तै कुकरे बरत है, लेकिन मेरे दुश्मन क्यों बनाने लाग रहा तू? तो भाई मन्ने किस तै के कह दिया, वो तो बता दे। अक मन्ने उस आदमी तै या बात कही है? कही है? अरे रहण दे दोगले तू, घटिया साला इसे घर में रहो और इसे घर का खा के ना तू कामयाब होके जब भी कहूँ तने इनने ना घाल्या कर खाण में, इनके सींग जांग में। ए बेबे, चुप हो जा, हाथ जोड़ूं, चुप हो जा। ए, यो तो नकटा हो रहा है। भाई देख, कुछ भी कर ले, मार ले, कूट ले, लेकिन या बात कोन। आज ये सारी राम कहानी खत्म ही कर दूंगा मैं। तू मर जा। छोड़ दे। सारा टंटा खत्म हो जाएगा। भाई मेरी बात। ये तो मार नहीं है। मन्ने के रोला कर रखा है? बाबू। के हो रियो? के था रियो? बोलेगा किमे बे? इसने जान से मारण आया मायो। किमे कोनी होया। ठीक है सब किमे। सोमबीर, चुप हो जा भाई एक बार। अरे गंदा, भाई भाई का दुश्मन हो गया। भाई, सब तै बड्डा दुश्मन है मेरा यो। अर या दुश्मनी किसने चालू करी? इसने। आज तो तन्ने यो दुश्मन ही लगेगा, तन्ने कमा के जो खुआवे है। यो पालेगा के? इसका उगाया अनाज खाऊं मैं, इसकी तो मेरा साला या तू। हाँ, हाँ भाई, मार दे मन्ने, घेटी बोच दे मेरी। मैं ए गलत था, ताकि मैं न्यू सोचा करता मेरा भाई है, मेरा भाई है। बचपन में तेरी आंगली पकड़ के चल्या करता ना, वो चीज मेरे याद थी। साला याद थी, मैं निभा दिया तेरे साथ है। निभाऊं था भाई, तन्ने के बेरा, तेरे नाम पे 1 करोड़ की एफडी ले राखी मन्ने, और उसका ब्याज भरण लाग रहा हूँ, ताकि मेरा भाई मेरे साथी साथी जिंदा रहे। उसका तो कुछ होंदा कोनी, खेती कर ले, एक फसल जी गी, एक फसल मर गी, बस या सोच के जिंदा रहो। नहीं भाई, मैं न्यू चाहूँ था कि मेरा भाई जिंदा रहा, मेरे बराबर में चल रहा है, कोई उससे या बात ना कहे कि वो गलत सै, या चीज करा है। सीख ले बे। यो 1 करोड़ का माणस है, इसने तो कोई रुपया भी कोनी दे, और तू इसका यो इतना सब करया मन्ने सिर्फ इसकी वजह तै। या सोचा करती, आपका भाई ने रुपये दे है तो घर में यो कलेश होया करता था कि यो कलेश भी ना हो और तेरा काम भी चल जा। अरे तन्ने न्यू बेरा सै के, ये जो बात तन्ने कही जा थी ना, इस बात खातर कही जा थी, तेरे भीतर लम लाग गए कि मैं बाहर लिकड़ा कामयाब हो। आज का जमाना में एकली खेती का भरोसा किमे कोनी। बाबू, रहण द्यो, इसके किमे समझ में कोनी आवे, कितना ही कर लियो इस खातर, इसने तो बुरा ही दिखेगा वो। तू भी कोई ना समझ पाई मन्ने, अक मैं किस तरीके से रहना चाहूँ हूँ और के कहना चाहूँ हूँ। हम समझ रहे हैं भाई तन्ने, तू वो बालक सै जो बसे बसाए घर का ऊटमटीला ठा दे। बस कर माँ, मेरा भाई तै कोई कहण की जरूरत नहीं है। यो मेरी खातर काल भी राम था और आज भी राम है। और जब भाई आज भी तन्ने मैं गलत लागू हूँ ना, तो तेरे सामने खड़्या हूँ, मार दे। डूब के मर जा। देख, वो तो तेरे बारे में कितना अच्छा सोचण लाग रहा है, और तेरी सोच देख। इब करे सै आगे पाछे मुंह ने। के करूं तो बाबू, आज कती अति हो ली थी, पाणी सिर तै ऊपर को जा लिया था। तू रुपये कोन्या कमांदा, तू कदे कामयाब कोनी हो सकदा, तू घर कोनी बसा सकदा, नंगड़ सै, दूसरे के टुकड़ियां पड़े है। कितनी सुणे बाबू माणस है। एक बात बता दो, घर में जे सात सदस्य हैं, सातों नौकरी पै होंगे, जिदे उनके रिश्ते अच्छे रहोंगे। अरे कोई तो घर ने भी संभालणिया होंदा होगा। बाबू मेरे जो काम बस का है ना, वो काम तो मैंने करे हैं। थमने करा के सै, खाया सै अर कुरड़ बधाया सै। ठीक है बेटा, तू अनपढ़ जो रह गया, और के करदा मैं? अरे भाई, मन्ने कोन्या बेरा था कि तू एक भाई आला फर्ज निभाण लाग रहा है, और मेरे मन में तेरे प्रति इतनी घटिया सोच, और एक जो दुश्मनाई का जो रूप ले लिया था, आज मैं अपने हाथां तै अपना भाई ने मारण चाल पड़्या था। भाई, हो सके तो मन्ने माफ कर दिए, तेरा गुनहगार हूँ। बाकी जो सजा देणा चाहो यो परिवार मन्ने दे सके है, मैं भुगतण ने भी तैयार हूँ। मेरे पे या गलती हुई है। कोई सजा ना देवे तने, ढंग से तेरा काम लाग जाएगा नी, तो सारे माफ कर देंगे। बस कर जा भाभी, बहुत कह लिया। और हर बार कह्या ही जा भाई ने, कदे उसके बारे में कोई सोचा तो कोनी। माँ भी हमेशा नू कहंदी गई, तू काम कोनी करदा, तू यो कोनी करदा। भाई ने कही ना, उसका जितना बस की है वो ही कर पावेगा वो, उस तै फालतू नहीं। माँ, उस आदमी की हमेशा कदर होया करे जो सरकारी नौकरी लाग रहा, पीसे कमांदा हो, लेकिन जो बंदा घरां बैठता हो, जो खेती बाड़ी करता हो, उसके बारे में कोई कोन सोचता। अरे तो बस इब कर लो काम। कोई बात कोनी बेटा, इब पाछे तने कोई किमे उलाहना नहीं देगा। ठीक सै तो भाई, मन्नै नी मिलेगा उलाहना, और थम भी सीख लो कमाणा, और कमा के भाई अपणा घर बढ़िया तरीके तै चलाओ। इस तरह ना हो जाए कि जिस तरह मेरे गेल होया। स्टोरी में हमने अच्छी मेहनत करी है, कहीं कुछ कमी रही हो कमेंट के द्वारा बता दियो, ताकि हम उसने भी सुधार ल्यां। और भाई, या तो किसी ने कही थी कि भाई गोज में अगर रुपये होंगे ना, तो भाई चाहे कितना घटिया माणस हो, उसकी इज्जत होए होगी। और बढ़िया माणस साफ सुथरी छवि तै रहणा चाहता हो, अपणा कमा के खाणा चाहता हो, चाहे 100 रुपये दिहाड़ी करता हो, लेकिन उसकी इज्जत नहीं होगी, क्योंकि उसके माटी के कुर्ते हैं। और ये जो जमींदार के गांठी बांध रहे ना, इनकी इज्जत तो कदे भी कोनी होवे। नू बेरा है कि हमारे देश की रीढ़ की हड्डी है जमींदारा, लेकिन कोई इज्जत कोन्या करदा। इज्जत किसकी करे है? धोले पजामे कुर्ते आले की। वो तम पहरणा सीख ल्यो, वो नू तो पहरे कोन जाओ भाई, कामयाब होणा पड़ेगा। तो हो जाओ तम कामयाब और हमने दो इजाजत। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।